Assalamu alaikum students of class 6. I hope you are all fine. In New Oxford Modern English, Book 6. Let's start. Lesson 5, The Toy Box. Page 51. Let's start the reading. Don't look. देखना नहीं, said father as he eased the car into a lower gear. Father ने कहा जैसे ही उन्होंने कार को lower gear निचले gear पर किया. He and mother were sitting in the front. वो और mother आगे बैठे थे. Matilda and I in the back. मैं और Matilda पीछे थे. The tires made a pleasing crunch as they passed over the gravel. टायर्स ने एक खुशगवार चिरचिराती हुई आवाज़ पैदा की जैसे ही वो बजरी से गुजरे. फादर ड्रॉव स्टेडीली. फादर ने मुस्तैदी से गाड़ी चलाई. ट्राइंग नॉट टू स्कैटर द स्टोन्स. पत्थरों को यहाँ वहाँ ना फैलाने की कोशिश करते हुए. ओवर द वेल मैनिक्योर्ड लॉन ऑन ईदर साइड ऑफ द नैरो ड्राइव. तंग रास्ते के दोनों तरफ मौजूद अच्छे से तराशे हुए लॉन पर. I want you both to shut your eyes and only open them when I tell you. मैं आप दोनों से चाहता हूँ कि अपनी आंखें बंद रखें और सिर्फ उस वक्त खोलें जब मैं आपसे कहता हूँ, said father. फादर ने कहा. Although we were excited at the prospect of seeing our new house, अगरचा हम अपने नया घर या नए घर को देखने की उम्मीद में पुरजोश थे. We did as we were instructed. हमने वैसा ही किया जैसा हमें इंस्ट्रक्ट किया गया. Mother had told us the week before that suitable accommodation had been found. Mother ने हफ्ता पहले हमें बता दिया था कि एक मुनासिब रिहाइश मिल चुकी है and that we would be moving in today, और कि हम आज उसमें मूव करने वाले हैं. Father had said little. Father ने कुछ कम ही कहा था. You will see when we get there. आप देख लेंगे जब हम वहाँ पहुँचेंगे. He said. उन्होंने कहा. In answer to our questions. हमारे सवालों के जवाब में. The packers had been busy during the previous week. पिछले हफ्ते पैकिंग करने वाले मसरूफ़ रहे थे. It had been fun living with boxes everywhere. हर जगह बॉक्सेस के साथ रहना मज़े का था. Then suddenly our magical playground had been whisked away. और फिर अचानक हमारा मैजिकल जादुई प्ले ग्राउंड हटा दिया गया. एंड वी वर लेफ्ट विद अ फ्यू सूट केसेस. और हम चंद एक सूट केसेस के साथ रह गए. द लार्ज गेट्स वी हैड पास थ्रू अ लिटिल अर्लियर वर इम्प्रेसिव. बड़े दरवाजे जिनसे हम कुछ देर पहले गुजरे थे इम्प्रेसिव थे. एंड द गार्डन्स मैग्निफिसेंट. और बाग शानदार. स्प्रिंग ब्लूम्स वर एवरीवेयर. बहार के फूल हर जगह थे. बर्ड्स ट्विटर्ड इन द ट्रीज. परिंदे दरख्तों में चहचहाए. एंड द बीज बज्ड अबाउट द फ्लावर्स. और शहद की मक्खियाँ फूलों पर भिनभिनाई. बट नाउ एज वी लिसन टू द क्रंचिंग ग्रेवल. लेकिन अब जैसा कि हमने चिरचिराती हुई बजरी की आवाज़ सुनी. विद आवर आइज शट. अपनी बंद आँखों के साथ. द सस्पेंस बिकेम इनटॉलरेबल. तजस्सुस नाकाबिले बर्दाश्त हो गया. यू कैन ओपन योर आइज़. आप अपनी आंखें खोल सकते हैं. अनाउंस्ड फादर एट लास्ट. आखिरकार फादर ने अनाउंस किया. एज द कार ग्राउंड टू अ हॉल्ट. जैसे ही कार एक झटके से रुकी. वाओ ब्यूटीफुल. वाओ खूबसूरत. सेड मटिल्डा. मटिल्डा ने कहा. एज वी लुक्ड एट द हाउस फॉर द फर्स्ट टाइम. जैसा कि हमने पहली दफ़ा घर की तरफ देखा. वो स्केरी. खौफनाक. सेड आई. मैंने कहा. द रैम्बलिंग मैंशन दैट स्टूड बिफोर अस सीम्ड टू टावर into the sky. बेरब्त हवेली या महल जो हमारे सामने खड़ा था आसमान की तरफ एक टावर के जैसा दिखाई देता था. It was immense. ये बड़ा था. It was old. ये पुराना था. And to me, और मेरे लिए it seemed spooky. ये डरावना दिखाई देता था. There is nothing scary about it. इसके बारे में कुछ खौफनाक नहीं है. You'll have a great time here. आप एक अच्छा टाइम गुजारेंगे यहाँ. सेड फादर. फादर ने कहा. देयर इज़ प्लेंटी टू एक्सप्लोर. यहाँ एक्सप्लोर करने के लिए दरियाफ्त करने के लिए बहुत कुछ है. आई हैवंट सीन द होल ऑफ इट माई सेल्फ. मैंने खुद ये सारा नहीं देखा. फादर मदर एंड मटिल्डा वेंट स्ट्रेट इन टू द हाउस. फादर मदर और मटिल्डा सीधा घर में गए. बट आई. लेकिन मैं. अ लिटिल लेस एंथुजियास्टिक. कुछ कम पुरजोश. फॉलोड इन माई ओन टाइम. अपने वक्त पर उनकी पैरवी की. आई कॉट अप विद द अदर्स इन द स्पेशियस लिविंग रूम. मैं एक बड़े लिविंग रूम में उनके साथ जा मिला. योर बेडरूम्स आर अपस्टेयर्स. आपके बेडरूम्स ऊपर हैं. अनाउंस्ड मदर एक्साइटेडली. मदर ने
خوشی سے اناؤنس کیا اینڈ دیر از اے لارج روم ایٹ دا سائڈ آف دا ہاؤس. اور یہاں گھر کے ایک طرف ایک بڑا کمرہ ہے آن دا گراؤنڈ فلور پر وچ یو کین یوز ایز اے پلے گراؤنڈ, جسے آپ ایک پلے گراؤنڈ کے طور پر استعمال کر سکتے ہیں. شی لیڈ دا وے along a dark corridor. انہوں نے ایک تاریک کوریڈور میں ہماری رہنمائی کی اینڈ وی فالوڈ, اور ہم نے پیروی کی. دا پلے روم واز انڈیڈ لارج. کھیل کا کمرہ واقعی بڑا تھا بٹ اٹ سیمڈ کولڈ اینڈ ڈیمپ. لیکن یہ ٹھنڈا اور پرنم دکھائی دیتا تھا. ویل ہیو اٹ وارمڈ اپ ان نو ٹائم ٹام. ہم کچھ ہی وقت میں اسے گرم کر لیں گے. فادر assured me. فادر نے مجھے یقین دلایا. نوٹسنگ دیٹ آئی ہیڈ shuddered. یہ نوٹس کرتے ہوئے کہ میں کپ کپایا تھا. He went on to explain. انہوں نے ایکسپلین کرنا جاری رکھا. But because no one has lived here for some time. کیونکہ کچھ وقت سے یہاں کوئی نہیں رہا. The heating has been turned off. Heating بند کر دی گئی. There is plenty to discover. یہاں ڈسکور کرنے کے لیے بہت کچھ ہے. And you'll have fun finding out where all the rooms are. اور آپ مزہ کریں گے یہ تلاش کرتے ہوئے کہ سب کمرے کہاں ہیں. An hour later. ایک گھنٹے بعد. When we had been through the house from top to bottom. جب ہم اوپر سے نیچے گھر سے ہو آئے تھے یا گھر کو دیکھ لیا تھا. Up staircases and down others. اوپر کی سیڑھیاں اور دوسری نیچے. And in and out of umpteen rooms. اور خالی کمروں کے اندر اور باہر. We returned to the playroom. ہم پلے روم میں واپس آئے. Our large toy box had been placed against the far wall of the room. ہمارا بڑا کھلونوں کا ڈبہ دور دیوار کے ساتھ یا دور کمرے کی دیوار کے ساتھ پڑا تھا. And Matilda went straight to it to unpack some toys. اور میٹلڈا سیدھا اس کی طرف گئی کچھ کھلونے نکالنے کے لیے. She took out what she needed. اس نے نکالا جو اسے چاہیے تھا. And then اور پھر answering a call from mother upstairs. اور اوپر سے مدر کی کال کا جواب دیتے ہوئے, ان کی پکار کا جواب دیتے ہوئے ran off to find out why she was being summoned. یہ جاننے کے لیے بھاگی کہ اسے کیوں بلایا جا رہا تھا.